बोल श्री स्वामी नारायण भगवान की जय ॐ श्रीकृष्णाय नमः ॐ श्रीवासुदेवाय नमः ॐ श्रीनरनारायणाय नमः ॐ श्रीप्रभवे नमः ॐ श्रीभक्तिधर्मात्मजाय नमः ॐ श्रजन्मने नमः ॐ श्रीकृष्णाय नमः ॐ श्रीनारायणाय नमः ॐ

ॐ श्री मरुत्सु प्रियाय नमः ॐ श्रीकालीभैरवाद्यतिभीषणाय नमः ॐ श्रीजितेन्द्रियाय नमः ॐ श्रीजिताहाराय नमः ॐ श्रीतीव्रवैराग्याय नमः ॐ श्री आस्तिकाय नमः ॐ श्रीयोगेश्वराय नमः ॐ श्रीयोगकला प्रवृत्तये नमः ॐ श्री अतिधैर्यवत्ते नमः ॐ श्रीज्ञानिने नमः ॐ श्रीपरमहंसाय श्रीतीर्थकृते नमः ॐ श्रीतीर्थिकार्चिताय नमः ॐ श्रीक्षमानिधये नमः ॐ श्री दोन्निद्राय नमः ॐ श्री ध्याननिष्ठाय नमः ॐ श्री श्रीतपःप्रियाय नमः ॐ श्री सिद्धेश्वराय नमः ॐ श्री श्रीस्वतन्त्राय नमः ॐ श्री श्रीब्रह्मविद्याप्रवर्तकाय नमः ॐ श्री श्रीपाषण्डोच्छेदनपटवे नमः ॐ श्री स्वस्वरूपाचलस्थितये नमः ॐ श्री श्रीप्रशान्तमूर्तये नमः ॐ श्री श्रीनिर्दोषाय नमः ॐ श्री असुरगुर्वादिमोहनाय नमः ॐ श्री अतिकारुण्यनयनाय नमः ॐ श्री उद्धवाद्वप्रवर्तकाय नमः ॐ श्री महाव्रता य नमः ॐ श्री श्रीसाधुशीलाय नमः ॐ श्री श्रीसाधुविप्रपूजकाय नमः ॐ श्री अहिंसयज्ञप्रस्तोत्रे नमः ॐ श्री साकारब्रह्मवर्णनाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री स्वामिने नमः ॐ श्री श्रीकालदोषनिवास य नमः ॐ श्री सच्छास्त्र व्यसनाय नमः ॐ श्री समाधि स्थिति कारकाय नमः ओम श्री कराय नमः श्रीकोलद्वीषेय श्री कोल द्विशे नमः ओम श्री प्रकाशाय नमः ओम श्री नमः निर्दंभाय श्री ओ नमः नम श्री श्रीभक् सपोषकाय नम ओं श्रीवागम नम ओं श्री चतुर्वर्गफलद नम ओं श्री निर्मत् ओं श्रीभक्तवर्मणे नम ओं बुद्धिदात्रे नम ओं श्री पावनाय नम ओं श्री अबुद नम ओं श्री ब्रह्मधामदर्शकाय नमः ॐ श्री अपराजिताय नमः ॐ श्री आसमुद्रान्तसत्कीर्तय नमः ॐ श्रीश्रितसंस्कृतिमोचनाय नमः ॐ श्री उदाराय नमः ॐ श्री सहजानन्दाय नमः ॐ श्री साध्वी धर्म प्रवर्तकाय नमः ॐ श्री श्रीकन्दर्पदर्पदलनाय नमः ॐ श्री वैष्णव श्रीवैष्णवक्रतुकारकाय नमः ॐ श्री श्रीपञ्चायतनसन्मानाय नमः ॐ श्री नैष्ठिक व्रत पोषकाय नमः ॐ श्री प्रगल्भाय नमः ॐ श्री निःस्पृहाय य नमः ॐ सत्यप्रतिज्ञाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ श्री अरुषणाय नमः ॐ श्री दीर्घदर्शिने नमः ॐ श्री विजयक्षमाय नमः ॐ श्री श्रीनिरहङ्कृतये नमः ॐ श्री अद्रोहाय नमः ॐ श्री श्रीरुजवे नमः ॐ श्री सर्वोपकारकाय नमः ॐ श्री श्रीनियामकाय नमः ॐ श्री उपशमस्थितये नमः ॐ श्री विनयवते नमः ॐ श्री श्रीगुरवे नमः ॐ श्री अजातवैरिणे नमः ॐ श्री निर्लोभाय नमः ॐ श्री श्रीमहापुरुषाय नमः ॐ श्री आत्मदाय नमः ॐ श्री अखण्डितार्षमर्यादाय नमः ॐ श्री श्रीव्याससिद्ध सिद्धान्तबोधकाय नमः ॐ श्रीमनोनिग्रहयुक्तिज्ञाय नमः ॐ श्रीयमदूतविमोचकाय नमः ॐ श्रीपूर्णकामाय नमः ॐ श्रीसत्यवादिने नमः ॐ श्रीगुणग्राहिणे नमः ॐ श्रीगतस्मयाय नमः ॐ श्रीसदाचारप्रियतराय नमः ॐ श्रीपुण्यश्रवणकीर्तनाय नमः ॐ श्री सर्वमङ्गलसदरूपनागुणविचेष्टिताय नमः ॐ अवतारिणे श्रीस्वामिनारायणाय नमः ॐ अवतारिणे श्री श्री स्वामी नारायणाय नमः ॐ अवतारिणे नारायणाय नमः